रात के 12 बजे के बारे में डेरा के अपना मातृगृह चल जाले। प्रताप यह बात से बहुते परेशान हो जाले। 2 दिन बीत जाला। प्रताप सांझ के अपना घरे लवट के मन ही मन कहेला, समझ में नईखे आवत की का कइल जा। पुष्पा के समझला के बाद भी ना बुझाला। यही से प्रताप के नजर उनका घर पर गिर जाला। घर के दरवाजा खुलल देख के भाग जाला। जब पुष्पा देखल जाला तब प्रताप कहेले, तू आ गईल बाड़ू पुष्पा, हमरा मालूम रहे कि तू आईब। पता ना मन ना लागल कि ना। प्रताप रिया के गोदी में लेके कहे, अच्छा बिना लड़का के आ बिना लड़का के माई के का कहनी। पुष्पा के भी गले लगावत कहतारे, ना तोहरा बिना भी बिल्कुल ना लागल। वैसे तू गईल रहलू त हम तनी बता देले रहनू। रौरा जाए के बाद श्रीमती प्रताप, हाँ हमार मन का रहे यही से उचल गईली। हम जानत बानी के रौरा हमरा पर विश्वास नईखे करत, बाकिर हमनी में से कवन रौरा बिना रह सकेला। रौरा त जानते बानी कि हम रौरा खातिर केतना चिंतित रहनी। कहल जाला कि पुष्पा प्रताप के गले लगावेले। यही से निया रसोई से रोवत आवत बाड़ी। प्रताप के भौजाई सबसे छोट बाड़ी। नमस्कार जीजू ले पानी। प्रताप हसत बा, तू यहाँ बाड़ू देवर, हम अब आजाद नहीं की। चुटकी तोहार बेटी है। का हाल बा प्रताप? हम ठीक बानी, तू बताई। शुक्र के जश्न मनाई। निया कहेले कि हम ही तोहार मेहरारू के लवटला के कारण बानी जा। हम तहरा मेहरारू के समझगनी आ ओकरा के अपना साथे ले आई। आ हमहू आ गईनी। प्रताप, अच्छा जी बहुत बहुत धन्यवाद। राउर छुटकी, अब हमरा लागत बा कि खाई बड़ हो गईल बा। आ तीनों हसत बाड़े। निया मन में सोचेले काहे कि जब पुष्पा उ बात बतवली तब से निया के मन में कुछ चलत बा, जवना खातिर उ पुष्पा के संगे यहाँ आयल रहली। अभी का रहे कि निया यह सोचत मन में मुस्कुरत रहली। अगला दिने सबेरे पुष्पा के देख के ललिता बहन कहेले कि तू आ गईल बाड़ू। हाँ बस 2 दिन खातिर चल गई। पुष्पा कहले, खैर ई के हाँ। ललिता निया के देखला के बाद पूछेले, तू हमार छोट बहन से पुष्पा जी से कहनी ना? निया के मुलाकात ललिता बहन से होला। का ललिता प्रताप जी ऑफिस गईल बाड़ी? हाँ देवर अभी गईल बा, तबे उनका गली के चौराहा पर लोग के भीड़ देखे के मिलेला। पुष्पा पूछेले कि उहा का हो रहल बा। पहला घर उनके रहे त अपना घर के लगे अतना भीड़ देख के वो अचरज में पड़ जाले। ना जाने कहती बहन ललिता। यही से पुष्पा पूछता, सुन भाई का भइल? त वो बतावेला कि काल्हू रात ओ गली नंबर 2 में एगो औरी मौत हो गई। पुष्प, क्या ललिता बहन? पिछला हफ्ता अब के रहे ही एक औरी। उनकर कहना बा कि उनका ना मालूम रहे कि इकेहा शायद केहू ओहिजा गईल रहे। अगर अब उहा गईल रहे त उ ना भाग सकत रहले, मारे के पड़ी। जैसे कि ओहिजा गईल लोग पहले मरत आइल बा। रउआ सभे भी सुनले होखम, कह के चल गए। पुष्पा जी 1 साल से ई बात सुनत बाड़ी बहन ललिता। जवना रात केहू के मौत लिखल जाला, उहे रात में तूफान आवेला। काल्ह रात भी आ गई। पुष्पा जी के बाहा केहू उहा काहे जाला? हमने के हालत सुनला के बाद पता ना उहा जाए वाला के का होला। केहू गलती से भी ओइसन ना जाए त नीमन बा। हाँ अच्छा बा कि हमनी के अलग गली में बानी जा। बस घर के काम बाचल बा। बहन ललिता तनी कहली, हम जानत बानी कि हम ओह तरफ ना जानी। यही से हमनी के बाचल बानी जा। पता ना ओ लोग के का होई। बस सोचत सोचत देरात बानी। पुष्पा बोलत बाड़े, ललिता बहन माता रानी हमनी के संगे बाड़ी। डर मत राखी, हमनी के कुछ हो ना होई।
पुष्पा सुनत बाड़ी बस ऊपर के हाथ में सब कुछ कह के पुष्पा भीतर चल जाती आ ललिता बहन अपना घरे चल जाती। निया पास में खड़ा होके सब कुछ सुनत बा रौरा का लागत बा, मन में जाने के इच्छा बा, तबे पुष्पा आवाज निकाले ले, निया कहाँ बाचल बा। बाकिर निया ना सुने ले, बस खड़ा होके सोचत रहे ले। फिर पुष्पा आके पूछे ले, कहाँ भटकल बाड़ू, कब से हल्ला मचवले बाड़ू। निया बो कहीं ना भौजी का भय, भीतर कुछ ना आवत। पुष्पा कहली, निया दीदी एक बात पूछी, ओ गली में काबा, ना पूछब त ठीक हो जाई। पुष्पा कहले, दीदी निया पर कुछ बता। जब निया जिद करेले तब पुष्पा बतावेले, ढेर कुछ ना जाने, बस सुनले बानी की ओ गली में जाए के खतरनाक होला, जे गलती से जाला उ कबो वापस ना आवेला। लोग कहेला कि उ ओह लोग के मार देला, उनका नाम आ निशान तक नइखे मिलत। निया कैसे केहू ही जाने की कोशिश ना कैलस कि वहाँ बाड़ी की ना वहाँ जाए वाला के का होला। पुष्पा सबके प्रिय हई, के जाने के वहाँ जाई डॉट, लेकिन बहन केहू जरूर जाई। कि कवन राजबा, बहुत हो गई निया, कि अशुभ बात बंद कर, अब ना काफी खात चुपचाप। पुष्पा निया के डांटत कहली, हमरा घर में एकर बात होखल हमरा पसंद नहीं खे। निया कहत बा मन ही मन, बहन के बात करे के भी मन ना करे आ हम जानल चाहत बानी की 12 बजे का होला का आ काहे अगर दीदी के पता चल जाए कि हम ओकरा संगे सिर्फ ई जाने खाती आइल बानी त ओ हमरा के वापस भेज दिहे। बाकिर हम ओ बारे में जानल चाहत बानी, एही से हमनी के दीदी से ए बारे में आ यहाँ के सब लोग से बात ना करे के पड़ी। एकर सुराग भी ना मिले दे सकत बानी, हम खुदे पता लगा ले कतना राज बा। पुष्पा कहा बात तोहार ध्यान तब कुछ सोचे लागल। ओ निया के हिलावत कहत बाड़ी, माफ करब बहन, खाना से हमार काम हो गइल बा, अब हम तोहरा के गरम गरम खाइब। निया रसोई के ओर बढ़त कहलस, पता ना का सोचत रहेली इतना। पुष्पा निया से कहली, आर्या खुदे खाना खाए लागेले, 2 से 3 दिन कुछ ही देर में बीत जाला, निया के कुछ हो पता ना चलेला। वो बस झुक के ओह गली में अपना घर का सोझा खड़ा 2 नंबर के गली के देखत बाड़ी। बाकिर ओहिजा से कुछ हो लौकत नहीं खे। उ मन ही मन कहेली, हम तनी आगे देखब। आगे कदम रखते ही प्रताप चिल्ला के कहता रे, चुटकी के बाद निया पीछे मुड़ जाले। कहाँ जात बाड़ू, प्रताप पूछ ले। कथी ना, बस इतने हम बानी देवर। निया जवाब देली, नीमन आवा भौजी, सांझ होखे वाला बा, ना त तोहार बहन हमनी के क्लास ले जइहे। प्रताप हसत कहले, निया लागत बा कि हमार देवर दीदी से बहुत देरा गईल बा। प्रताप के पत्नी के डर से जिए के पड़ेला, ना त पता ना चले कि का होई। आ दोनों जने हसत बाड़े। निया रुक के भीतर जाके पीछे मुड़ के देखेले, जल्दी ये पता चल जाए कि कैसे। निया हर समय उनका बारे में सोचत रहली। जब रात में जब भयानक आवाज ओखे त उनकर जिज्ञासा जाने के ओर चल जात रहे। बाकिर उ कुछ करे में असमर्थ बाड़ी। अगिला दिने प्रताप आ पुष्पा किराना खरीदे खातिर बाजार में जाए के योजना बनावत बाड़े आ निया के साथ देबे के कहत बाड़े। बाकिर निया ए मौका के फायदा उठा के पता लगावेले, ऐसे उ मना कर देले। कहत बाड़ी की रौरा सभे जा, हम काम करब, वैसे भी आवतावत थक जाए, तब काम में दिक्कत होई। तब भौजी तू देवर आर्या के साथे जाइब, हम घर देखब। दोनों जाना निया के बात सुन के बाजार में चल जाले। निया घर के काम जल्दी से करेले। निया खुश हो जाले।
आज ओकरा कुछ पता लगावे के पड़ेला आ अपना के बतावे के पड़ेला। जल्दी से काम करत हम ओहिजा जाके ओ लोग के आवे से पहले पता लगा ले।